त का संगवारी हो, आपो मन रायपुर ले धमतरी अउ धमतरी ले रायपुर रोज अवैया जवैया हावत, त ये खबर आप मन ला सुनना बहुत जरूरी हावे, काबर कि आप मन ह अब तक जो है बस के 100 रुपया किराया देवत रहे हो अउ महंगा महंगा पैसा देके जो है आप मन पेट्रोल डलावत रहे हो, अउ संगे संग जो है आपके सुरक्षा के ऊपर में भी लगातार बात आवत रहिस हवे, काबर कि आप मन ला जो है रोजाना धमतरी ले रायपुर अउ रायपुर ले धमतरी जाए आए वाले काम होवत रहिस हवे। लेकिन अब आप मन ला घबराए के जरूरत नहीं हवे, काबर कि जो है बहुत जल्द रायपुर अउ धमतरी के बीच में जो है स्पेशल ट्रेन चलाए जाही संगवारी हो, जउन ट्रेन में जो है आप मन ला बहुते सुविधा मिलने वाला हवे। जउन बस के टिकट आप मन 100 रुपया दे के जो है रायपुर ले धमतरी जाओ अउ धमतरी ले रायपुर जाओ ना, त अब जो है 15 रुपया में सिर्फ और सिर्फ जो है 150 किलोमीटर के रस्दा जो हावे, ओहा आसानी से आप मन पूरा कर सकू, काबर कि बहुत जल्द जो है ये पूरा रेल परियोजना वाले जउन कार हवे, ओला पूरा करे जाही। रेल पटरी ह बिछा गे हवे संगवारी हो, सिर्फ और सिर्फ अब निरीक्षण करे जाही अउ जैसे ही अनुमति मिलही ना, त आप मन ला इही साल अप्रैल के महीना में जो है आप मन ला ये पूरा रेल सुविधा प्राप्त होही, जेमा आप मन जो है 100 रुपया नहीं बल्कि 15 रुपया में आप मन 150 किलोमीटर के रद्दा ला आसानी ले पूरा कर सकथो। फिलहाल ये वीडियो आप मन ला कैसे लगी जरूर बताहू अउ संगे संग ये वीडियो ला आगे जरूर भेज दूहू।